सब मन के जोहार। तो एखान हमें बहुत रकम देखो थी हमार जैसन की बीते दिन में हमार जे प्रदीप नाग सर जे गोमके सर जे कास्ट सर्टिफिकेट लगिन कितना दिन कुदलाई, कितना लाडलाई हमार कास्ट लगिन। लेकिन हमार कास्ट में हमें देखिला आदिवासी में जे हमें आदिवासी ही कि भाई कोनो टी ट्राइब्स या कोनो बेलेग आदिम नहीं है कि कि हमार आसाम में इतना एजुकेटेड आदिमन है। हम तो देखा अफ्रीका में देखा, युगांडा में देखा, उमन अनपढ़ होय के भी उमन एक आदिवासी के जान पहचान उमर निजर आइडेंटिटी है। लेकिन जहाँ हमें आसाम में जेकर निजर अधिकार लेक लेक टाइम में हमें निजे निजे के एक पॉलिटिकल पावर हिसाब में हमें भाग होय के हमें एक टी ट्राइब्स नाम दे ही। যদি एहे रकम যদি भाग होते रहबई हमें कोनो दिन कोनो करे नहीं पारबई। अरे हमार कास्ट सर्टिफिकेट में की ले लगी भाई हमके टी ट्राइब्स हैं? हमार बस्ती में कौन ठिन बागान है तो देखा तो कौन ठिन बागान है, या हमार एरिया में टाउन में कौन ठिन बागान है? बागान नहीं है, सिर्फ बस्तिया है। और हमें एक गर्व करेल जे हमें आदिवासी है की, लेकिन सरकार हमके की बनाई दे है टी ट्राइब हिसाब में। अरे पिछला दिन में जे गलती करला, लेकिन हमके निजोर अधिकार लगे भाई सेकार ले हमें सीधा কথা हमके कास्ट सर्टिफिकेट जल्दी से जल्दी होलो नहीं करे लगे और हमके आदिवासी हिसाब में कास्ट सर्टिफिकेट देख लगे कि लेकिन कास्ट सर्टिफिकेट खातिर हमें बहुत पिछुआ है। हमार आदिवासी मन डाउन डाउन कॉलेज में एडमिशन करे नहीं पड़ता है, डाउन डाउन कोनो डॉक्टर ले इंजीनियर ले कोनो करे नहीं पड़ता है के लिए caste certificate main इथी होल, जॉब में हो कोनो में हो caste certificate main इथी आवेल। लेकिन हमार यहाँ जे प्रदीप नाग गोमके सर जे इतना कुछ कर के कास्ट सर्टिफिकेट लेकिन इतना कुछ लाइट के फिर भी सरकार हमार ई छोटो मोटो प्रॉब्लम के खान ले सॉल्व करे नहीं पाए है। तो निजे देखा तो की ले सॉल्व करे नहीं पाए है, हमें निजे सोचे के लगे जे सॉल्व करे की ले नहीं पारो थे। और हमें যদি एकता नहीं होबे कोनो दिन होले कोनो करे नहीं पारबे। सेकार ले मैं राउर मन के कहन जे उठ एखान जे आशा के नाम से बहुत आदिमान भीतरे भीतरे ढुई कहाँ के लेके जैसन कि हमार प्रदीप नाग सर ई दुनिया से अलविदा हो गला, बहुत आदिमान आशा गेरियाक लाग गला, बहुत आदिमान इटा उटा कथा कहे लाग गला। लेकिन मेन कथा के गम पाते जे इसन के गम पाते जे प्रदीप नाग सर के इसन हो जाए, हमें निजे सोचे के लगे बुझे के लगे। और যদি आज हमें आग बढ़ के नहीं आबे, इलेक्शन खत्म हो गला, যদি आज हमें आग बढ़ के नहीं आबे तो हमार अगला पीढ़ी जे छुआ पुता जे मन आवत हैं केतियो करे नहीं पाए कि लेकिन सरकार तो हमके वोट से ठाइक के लेके ना हमके वोट से जीते। যদি एखान तक যদি हमका कास्ट सर्टिफिकेट हमके होलो नहीं करे नहीं पारत है तो सरकार सोचा तो की करे पारी एखान ले। सेकार ले हमें निजे उठ के आग बढ़े के ले और जितना भी सेंट्रल के रहा आसाम मन है एकत्र होई के एकता में होई के डायरेक्ट गवर्नमेंट के प्रेशर देखो जे जल्दी से जल्दी हमके कास्ट सर्टिफिकेट होलो नहीं कर, नहले हमें ट्रेन रोकाई देबे, ट्रेन कर देबे। सीधा কথা कहे लगे हमें पीछू हो जाए, हमें दूसरा के देखिए जे उ की करत है कल हे उठ के होई, उटा की কথা भाई। सीधा কথা हमके कास्ट सर्टिफिकेट होलो नहीं करे होई, आदिवासी हिसाब में उरांग मुंडा सांताल खड़े देख होई ना कि टी ट्राइब्स। अरे टी ट्राइब्स केउ যদি आगो पीछे केउ बनाई दिला একটা मतलब न जे हमें टी ट्राइब्स में जाबई। এটা कोनो बुड़बक आदमी आगे पीछे की काट दिलाई एखन हमके इटा भुगते होत है। अरे मैं निजे गम पान हमार कितना कष्ट होत है कितना नहीं ये जो जॉब कैटेगरी में। सेकाले राउर मन जितना भी यहाँ आग बढ़ के आवा जे मन आयो बा नहीं मन के सिखावा बुझावा जे ई कास्ट में कितना प्रॉब्लम है हमार में, लेकिन हमें एक में ढुई गई। अरे हमें 70 साल से की ले गुलामी करती बोरो मान देख कछाड़ी मान देख उमान देख ऑटोनोमस काउंसिल 5टा डिस्ट्रिक्ट एखान केवन कामतापुर डिस्ट्रिक्ट ले ले पाई हमें बिंदास ताली बजाते यही सरकार के सपोर्ट करते यही। इसन में कहाँ होई যদি एगेंस्ट तो इरकोन एगेंस्ट होई लगे जे सरकार के दबा कर एने टाइम में जगह हमें हला करबई रैली करबई, लेकिन जे जैसन की इलेक्शन आवी उकरे चुतरा चुतरा हमें घूर चलबई का फायदा होला हमार कोनो फायदा होला। सेकर डायरेक्ट एगेंस्ट तो एगेंस्ट सीधा কথা हियाँ उ ड्राई के लाभ नहीं खे, हियाँ लगले मोर जाए भाला है लेकिन ड्राई के लाभ नहीं खे, हियाँ हमारा माटी बाड़ी मन लुटात है। तो निजे सोचा तो कोनो काम आगे नहीं बढ़त है, যদি कोनो काम आगे बढ़ाए होले हमें निजे उठ के आवे होई। तो राउर मन के मैं हेटा अनुरोध करन जे एकता में होई के सरकार से लड़े होई जाते कि हमके निजर आइडेंटिटीटा जोन कास्ट में हमके आदिवासी हिसाब में उरांग मुंडा सांताल खाड़िया ना कि टी ट्राइब्स। अरे, पढ़ा लिखा आदमी मन आजकल अनपढ़ हो जात हैं। और ईटा के लिए होते, एक दुई झन पैसा खातिर हमार जायत के बिक्री करत हैं। रौरे मानी के सोचबा और बुझबा और बुझ के इगला काम करबा।